यदि आप हमारे चैनल के सभी गाने को पसंद करते हैं तो डीडी प्रोडक्शन हाउस के यूट्यूब चैनल को लाल बटन दबा के सब्सक्राइब करें और घंटी के निशान को जरूर दबाएं। चलू चाचा चलू चाची मिलका बोट खसे भैयो हा मिलका बोट खसे भैयो हे यो मिलका बोट खसे भैयो कमल छाप पर बटन दबा का असखिया दब के जीते भैयो कमल छाप पर बटन दबा का असखिया दब के जीते भैयो मधुबनी से आई बेर सांसद हम सब हिना के बैलेट संख्या 1 नंबर पर जाके बटन दबे भैयो हा जाके बटन दबे भैयो भैया आई बेर नहीं भूले भैयो कमल छाप पर बटन दबा के असखिया दब के जीते भैयो कमल छाप पर बटन दबा के मोदी जी के जीते भैयो। दोसर के बहकावा में भैया आई बेर नहीं हमें भैयो हा बहकावा में नहीं भैयो हा बहकावा में नहीं भैयो कमल छाप पर बटन दबा के असखिया दब के जीते भैयो कमल छाप पर बटन दबा के मोदी जी के जीते भैयो। डीजे सुमित सतीश रईमा धर्मवीर धुरंधर के भैया बात नहीं भूले भैयो अमीरी विद्यार्थी संगे जे भैयो हा बात नहीं भूले भैयो कमल छाप पर बटन दबा के असखिया दब के जीते भैयो कमल छाप पर बटन दबा के मोदी जी के जीते भैयो। चलू चाचा चलू चाची मिलका बोट खसे भैयो हा मिलका बोट खसे भैयो हे यो मिलका बोट खसे भैयो कमल छाप पर बटन दबा के असखिया दब के जीते भैयो कमल छाप पर बटन दबा के असखिया दब के जीते भैयो मधुबनी से आई बेर सांसद हम सब हिना के पाने भैयो। रिकॉर्डिंग बाय डीडी प्रोडक्शन हाउस सकरी 97 084 45 722।